सब मन के जोहार। विशेष करके इस वीडियो के जरिए तिनसुकिया जिला के जितना गांव बस्ती बागान टोला जितना मोर प्यारे आयो बाबा भाई बहन जवान ज्योति सब मन से विशेष एक बार्ता देखले खोजाती, जेहेतु हमने सबे को ज्ञात आही जे आने वाला 2026 सन के 29 जनवरी 30 जनवरी 31 जनवरी और 1 फरवरी में हमनी के 21तम आदिवासी महासभा होने वाला है तिनसुकिया जिला के मार्गेटा होमस्टी के बोरगुलाई खेल पथार में। और सेहेले हमनी के 11 तारीख में आने वाला 11 नवंबर में हमनी के आशा केंद्र समिति के सभापति गमके रेजान हरो संपादक देवेन उरांग हमनी के सेंट्रल कमिटी के सब विषयबबियामान महासभा के लेकन एक मीटिंग करे जाती व मीटिंग अनुष्ठित कराले हमनी के महासभा खेल पथारे में बोरगुला के फील्ड में। सेहेले वो मीटिंग में जाते हमनी के आशा के आंचलिक कमिटी के सब विषयबबिया हमनी के प्राथमिक गुट के जितना विषयबबिया तथा हमनी के आदिवासी जानी शक्ति संगाति के तिनसुकिया जिला समिति के आदि करे हमनी के आंचलिक समिति के सब विषयबबिया मान के तथा हमनी के आदिवासी आयो आबा भाई बहन जवान और युवती सब मान के दले बोले निकाल कौन ओ दिन के मीटिंग में जाते उपस्थित होबेन बोलकन हमनी दिगे से आशा तिनसुकिया जिला समिति होय के आह्वान जानाती। धन्यवाद और जोहार।